असलामकुम दोस्तो जीअं त फाइव टू फिफ्टीन ग्रेड जूं आई बी जे तरफ़ां टेस्टियूं वरितियूं पियूं वञनि त मुंहिंजे अकेडमी जे शागिर्दनि दोस्तनि चयो त सर हीउ पेपर जेको आहे सो حل हल جو ॾियो इन जे लाइ मूं सोचियो त छो न वीडियो ठाहिजे ऐं सभिनी खे हिक ई वीडियो में क्लिअर कजे एव। जीअं त सभु छोकिरा तव्हां ॼाणूं था सभु दोस्त शागिर्द ॼाणियूं था त जस्ट स्टडी कोचिंग सेंटर ते ई सभु टॉपिक्स तव्हांखे पढ़ाए चुका आहियूं वरी बि मां कोशिशि कयां थो त तव्हांखे क्लिअर कयां ही इंग्लिश जो पेपर आहे सत्रहं हिकु ॿ हज़ार टेवीह ते जेको आई बी ए तर्फ़ां वरितो वियो हिन में असां पहिरियों फस्ट ऑफ ऑल जेका असांजी एरर डिटेक्शन आहे असां इनखे ॾिसंदासीं ठीकु आहे न इन में पहिरियों जेको सेंटेंस आहे उहो आहे नाई दर यू नार यू अ सेस्चर ऑर रॉन्ग इन दिस केस हाणे इहो सबजेक्ट वर्ब एग्रीमेंट में पाण पुटु पढ़ी चुका आहियूं त नी दर नार जिथे बि लॻंदी आहे उनजे लाइ रूल इहो आहे उसूल इहो आहे त जेको नार जे वेझो सब्जैक्ट हूंदो जेको क्लोस सब्जेक्ट हूंदो उन मुताबिक़ असां जेको आहे सो वर्ब बि यूज़ कंदा आहियूं हाणे हिते आए आहे यूअ सिस्टर इहो सिग्युलर आहे इनजे करे जेका एर आहे उहा सी में आहे हीअ जेका सी आहे हीअ सी हिन में एर आहे हिते जेको आहे सो आर नंबर के इज़ थींदो ठीकु आहे उन खां पोइ सेकेंड वन आहे नो सोनर डिड ही सीज़ अस ही डिसअपियड इन द मार्केट हाणे डिड आहे पास सिम्पल में ढिढ जे जॾहिं असां यूज़ कंदा आहियूं हूअं बि पास सिम्पल में जेको आहे सो असां एस यूज़ वर्ब सां कोन कंदा आहियूं त हिते पास सिम्पल टेंस आहे इनजे करे सीज़ न थींदो इहो सी थींदो त इन में जेका ग़लति आहे उहा बी ग़लति आहे इनजे करे हिते इहो थींदो सी जस्ट सी ओके नाओ थर्ड वन आहे यू विल नाओ बिगी थर्ड वन you will now begin to work from dusk to dawn dusk to dawn na thindo dawn to dusk thindo a thik a na dawn che bae pere ke and dusk che bae sanji ke to yo in me jo ko error aaye wo d me aaye in kare yo thindo dawn to dusk dawn to dusk clear उन खां पोइ फोर्थ वन आहे द बुक देट यू गेव मी लाइ इन अ हीप ऑन द डेस्क हाणे क्लीअर ॻाल्हि आहे त हीउ जेको आहे द बुक इहो सिंग्युलर आहे द बुक सिंग्युलर आहे इन जो कनेक्शन वञी असां जेकॾहिं ॾिसंदासीं वर्ब त आहे लाइ ठीकु आहे न देट यू गेव जो असरु हिन ते न पवंदो ठीकु आहे न हीअ बि सब्जेक्ट वर्ब एग्रीमेंट या प्रेसेंट सिम्पल टेंस जे हिसाब सां असां ॾिसंदासीं त इहो लाइ न थींदो इहो लाइज़ थींदो लाइज़ छो त सब्जेक्ट सिंग्युलर आहे द बुक उनखां पोइ फिफ्थ वन आहे आई मेट वन ऑफ माए बेस्ट टीचर टुडे इन द मॉल हाणे इन में जेका एर आहे इहा टीचर न थींदो टीचर्स थींदो माना सी में एर आहे इहो छा थींदो टीचर्स छो त असां पढ़ी आया आहियूं त वन ऑफ जॾहिं बि असां यूज़ कंदाऊं त इन में जेको अॻियां नाउन लॻंदो उहो जमा लॻंदो पिलियूं लॻंदो आहे छाकाणि त वन ऑफ माए बेस्ट टीचर्स माना मुंहिंजे सुठनि उस्तादन मां हिकु ठीकु आहे न इनजे करे इहो जो आहे सो जमा लॻंदो टीचर्स से आहे उनखां पोइ आहे प्रेपोज़िशन जेकॾहिं असां प्रेप प्रेपोज़िशन सेक्शन खे ॾिसूं त चवे थो पियो त यूसुफ कॉल डी डेश डिन टाइम हाणे इन में ऑप्शन ए इना बी एटा सी टोआ डी आन आहे ठीकु आहे हाणे ॾिसो एक्ज़ेक्ट जेका पॉइंट हूंदी लोकेशन हूंदी या असांजे कंहिं प्लेस ते वञिणो हूंदो आहे उन लाइ एट यूज़ कंदाऊं त हिते बि जेको आहे सो ही प्लेस आहे पार्टीक्युलर टाइम छो थियलु आहे वक़्तु छो थियल आहे डिनर टाइम इन जे एट यूज़ कंदासीं एक्ज़ेक्ट टाइम लाइ असां एट यूज़ कंदा आहियूं त में जेको करेक्ट आहे उहो आहे बी एट ओके हुन खां पोइ नेक्स्ट वन आहे देर इज़ ए ब्रिज देश द टनल हाणे जेको देर इज़ ए ब्रिज देश द टनल आहे हिन में ऑप्शन ए आहे क्रॉस ऑप्शन बी आहे बाए ऑप्शन सी आहे फ्राम ऑप्शन सी आहे अक्रॉस हाणे जेकॾहिं असां ॾिसूं त जेको हिन में हीअ आहे मिसाल तौरु हीउ रस्तो आहे ठीकु आहे हीअ टनल आहे ठीकु आहे या तव्हां रोड ई वठो रोड जी असां वटि सां हलंदा आहियूं त असां यूज़ कंदाऊं अलांग पर जेकॾहिं रोड असां हीअं क्रॉस कंदा आहियूं त इन लाइ असां यूस कंदा आहियूं अक्रॉस या यूज़ कंदा आहियूं अक्रॉस ठीकु आहे न त हाणे हीअ ॾिसो हीअ असां हीउ रोड आहे जेकॾहिं हिन जी वटि वटि सां असां वॉक कयूं था त असां यूस आ वॉक अलॉन्ग द रोड ठीकु आहे पर जेकॾहिं असां हीअं वॉक कंदासीं त असां यूज़ कंदासीं अक्रॉस ठीकु आहे न त हाणे हिते हीअ टनल आहे हिन टनल ते हीअ ब्रिज ठहियलु आहे हीअं ठीकु आहे न त इन ब्रिज जे लाइ असां अक्रॉस यूस कंदासीं त करेक्ट ऑप्शन जेको हूंदो डी अक्रॉस अक्रॉस जेको डी आहे इन जो करेक्ट ऑप्शन आहे ठीकु आहे उनखां पोइ थर्ड वन आहे दे द बुक देट यू सॉरी हिते असां हेठि ईंदासीं त वॉट इज़ गोंग ऑन देश यू एंड यूअर फैमिली हाणे असां अॻ में इहो पढ़ी आया आहियूं त जेकॾहिं असां ॿिनि शयुनि जे विच में कंहिं शइ जी लोकेशन ॿुधाईंदासीं या ॿिनि माण्हुनि जे विच में जेका सो ॿिनि माण्हुनि जी असां ॻाल्हि कंदासीं या ॿिनि पार्टीस जी ॻाल्हि कंदासीं त असां बिटवीन यूज़ कंदाऊं छा यूज़ कंदासीं बिटवीन पर जेकॾहिं असां ॻाल्हि कयूं था पिया ॿिनि खां वधीक हुजे ॿिनि लाइ असां बिटवीन यूज़ कंदाऊं ॿिनि खां वधीक हुजे ॿ प्लस हुजे ठीकु आहे माण्हू हुजनि शयूं हुजनि जी कुझु बि हुजे त उन लाइ असां अमंग यूज़ कंदाऊं उन लाइ अमंग इस्तेमालु कंदाऊं इनजे करे हिते जेको ऑप्शन थींदो उहो थींदो बिट्वीन छो त हिकु त हिते यू आहे ॿियो यूअर फैमिली हाणे यूअर फैमिली खे कलेक्टिव नाउन थो वरितो वियो आहे कलेक्टिव नाउन थो वरितो वियो आहे इनजे करे जेको आहे सो हिकु हीअ पाटी आहे यूअर फैमिली ॿियो आहे यू त इन्हनि ॿिनिनि जे विच में त इनजे करे असांजो करेक्ट ऑप्शन जेको आहे उहो आहे बिटवीन उन खां पोइ नेक्स्ट वन आहे ही सेड ही वास देश पाकिस्तान ही सेड ही वास देश पाकिस्तान ही सेड ही वॉस फ्राम पाकिस्तान ठीका है। है असां सिम्पली यूज़ कंदाऊं आई एम फ्राम पर आई एम फ्राम सखरु ठीकु आहे न त इन जे लाइ बिलॉगिंग ॾेखारण जे लाइ असां फ्राम यूज़ कंदाऊं त इन जो करेक्ट ऑप्शन जेको है, वो फिराम है, नेक्स्ट वन आहे थर्टी इट वॉज़ हिस फादर उम डेश दिस जॉब हाणे हिन में काफ़ी स्टूडेंट्स चवनि था त सर लेड मीन्स लीड जेको आहे फस्ट फार्म आहे जो उहो टुक हणंदो आहे ठीकु आहे पर असां हिन जी कंडीशन खे ॾिसंदासीं त हिन में ॿ कंडीशन्स आहिनि जेकॾहिं असां कंहिंखे हिदायत करे इंस्ट्रक्शन्स करे कंहिं कम तां वठी था वञूं पिया त उनजे लाइ जेको आहे सो इंट यूज़ थींदो आहे कंहिं कम में लॻायूं था पिया हिन जे लाइ इंटू यूज़ थींदो आहे ऐं प्लस में ॿी कंडीशन इहा आहे त जेकॾहिं लीड जे अॻियां को बि प्रोनाम अची थो वञे त उन जे लाइ असां जेको आहे सो इंट इस्तेमालु कंदाऊं त हिते ॿई कंडीशन्स लेड हिम इंटू दिस जॉब वो तो उन हिदायत दई इंस्ट्रक्शंस जो कासो का सो कहीं कम में वी ठीक है ए प्लस में इनमें प्रोनाउन भी है इनके करें इंट उन वन है सेंटेंस स्ट्रक्चर सेंटेंस स्ट्रक्चर भी ग्रामेटिकली स्ट्रक्चर्स आज ये भी अस अकेडमी से पढ़ी चुका हूं। सेंटेंस स्ट्रक्चर में पहिरियों सेंटेंस असां ॾिसंदासीं त चए थो आई विल हे फिनिश्ड ड माए असाइनमेंट आइ विले फिनिश्ड माए असाइनमेंट हाणे असां कंडीशनल सेंटेंसिस पढ़ंदा उन हिसाब सां हिन सेंटेंस खे असां ॾिसंदासीं त इहा जेका स्ट्रक्चर हूंदी आहे इन में पहिरियों असां फ्यूचर रखंदा प्लस में जेको आहे सो प्रेसेंट रखंदा फ्यूचर प्लस में प्रेसेंट रखंदा आहियूं ठीकु आहे फ्यूचर उनखां प्रेज़ेंट रखंदा है ठीक है या वरी प्रेज़ेंट अॻिमें भी थी सके तो फ्यूचर बाद में भी थी सके तो मिसाल तौरु हिते जुमिलो है आई विल हैव फिनिश्ड माय असाइनमेंट ओके हाणे ऑप्शन ए है वेन यू कम वेन यू केम वेन यू विल कम वेन यू हेड कम असा असांखे हिते प्रेजेंट सिंपल इन सां गॾु है तो त वेन यू कमु थींदो ई ऑप्शन थींदो ठीकु आहे मीन्स हिन जो जेको ए ऑप्शन आहे उहो करेक्ट आहे नंबर टू सेंटेंस स्ट्रक्चर में थर्टी टू आहे हार्डली डेश हियर इन दीज़ फॉरेस्टिस हाणे जेकॾहिं असां इनखे ॾिसूं इहो यूज़ आहे हार्डली स्केअसली नो सोनर इहे इस्तेमालु पाण पढ़ी चुका आहियूं इन में हार्डली में इट डज़ रेन त कॾहिं बि कोन थींदो ऑप्शन बी आहे डज़ इट रेन इहो बि न थींदो इंटीरोगेटिव वारे सेंस में कोश्चन मार्क बि न आहे आगीं. सिर्फ सिर्फ़ु रेंस जेकॾहिं डी ॾिसूं इहो भी न थींदो इन जो जेको ऑप्शन सही आहे उहो आहे सी इट रेंस त इहो थींदो हार्डली इट रेंस हेयर इन द फॉरेस्ट हार्डली इट रेंस त इन जो जेको सी ऑप्शन आहे उहो करेक्ट आहे उनखां पोइ थर्टी थ्री आहे इहा बि हिकिड़ी प्रोवर्ब आहे टू रांग्स डेश राइट इहो त अंडरिस्टेड आहे टू रांग्स डेश राइट ऑप्शन ए आहे डोंट मेक ऑप्शन बी आहे टेज़ेंट मेक अ ऑप्शन सी आहे मॉनॉट मेक अ ऑप्शन डी आहे डोंट मेक अ हाणे डोंट मेक ऐं डोंट मेक अ इन मां जेकॾहिं असां सिलेक्शन कयूं त सही जेको आहे उहो डी आहे डोंट मेक अ छाकाणि त हीउ यूज़ थींदो आहे टू रांग्स डोंट मेक अ टू रांग्स त जमो थी वियो डोंट त क्लिअर लॻंदी मेक अ राइट हाणे राइट इन सेंस में इनजी मीनिंग इहा हूंदी आहे त कॾहिं बि ॿ मां जेको आहे सो ॿिन्ही तर्फ़नि तां जेकॾहिं ग़लतियूं हुजनि त पोइ का बि शइ सुठी न थींदी थी, सही न थींदी थी, ठीकु आहे न जे करे माना जेके पोएं शइ खे वठे थो सिंग्युलर वठे थो पियो राइट राइट हिते अराइट थी वेंदो इहो ईअं सम्झो त हिते नाउन वारे सेंस में आहे नाउन आहे ठीकु आहे उनखां पोइ थर्टी फोर आहे हू सो एवर टुक देम डेश मिस्ट्री हू सो एवर हू सो एवर जेकॾहिं असां ॾिसूं त इहो हिन सेंटेंस में सब्जेक्ट आहे ऐं इहो सिंग्युलर आहे त इहो थींदो रेमेन्स मिस्ट्री रेमेन्स रेमेन्स हिन जो ऑप्शन सी आहे उहो करेक्ट ऑप्शन आहे, जो जो आहे इन जो कनेक्शन जेको आहे उहो हिन वर्ब सां थींदो त हिन जो कनेक्शन इहो सिंग्युलर आहे इनजे करे रेमेन्स थींदो उनखां पोइ जेकॾहिं असां नेक्स्ट ॾिसूं त उहो आहे एंड्रियू एंड जेसिका जी हेल्प लेंग डेश विथ देयर वर्क एंड्रियू ऐं जेसिका हिक ॿिए जी कमनि में मदद कंदा आहिनि हाणे ॾिसो असां पढ़ी आया आहियूं त वन एन अदर जेको आहे उहो हिक खां वधीक जेकॾहिं माण्हू हुजनि त पोइ यूज़ कंदा आहियूं ऐं ई चादरु जेको आहे उहो ॿिनि लाइ इस्तेमालु थींदो आहे इहा क्लियर ॻाल्हि आहे त जेकॾहिं ॿिनि जी ज़िकर हुजे त उन लाइ असां ईच अदर इस्तेमालु कंदाऊं ॿ प्लस हुजे माना ॿिनि खां वधीक जो माण्हुनि जो ज़िक्र हुजे त पोइ वन एन अदर कंदा आहियूं ठीकु आहे न मिसाल तौरु

त अहिड़े नमूने सां ॿिनि जे लाइ ईच अदर ऐं ॿिनि खां वधीक हुजे त पोइ उन्हनि जे लाइ वन एन अदर इस्तेमालु कंदा आहियूं होप त जेको आहे सो तव्हांखे सी सम्झ में अची विया हूंदा एर डिडक्शन तमामु ईज़ी आहिनि प्रिपोज़िशन्स ऐं सेंटेंस स्ट्रक्चर उनखां पोइ